अरे का हो ई घमवा में का करत हो? रोज घरे में आईना देखत रहलू, आज देखती घामे में घूम घूम के आईना देखत हो। तोहे घामो ना लगत है? का भइल का? अब का बताई तहरा से कि का भइल, आ जान के तू करबो का? अरे भाई करे लायक रही तो करी आदमी ना, तू बतावा था। अरे इहे देखो तनी कि नैहर में कैसन रहे, हमार चेहरा कैसन रहे, आ कैसन हो गईली, आ कहाँ के फंस गईली। फंसालू? तारा के फंसा के ले आइल बनी हम, बियाह क के ले आइल बनी, बुझलू? हाँ जाना तनी बियाह क के लाइल बड़ो, यही से जारत तारो। सुनो एगो बात। हाँ सुनावा। हम तो नैहर रहत रही एसी में, हाँ एसी में, एने देह जरी जाता हमर खेती में। हम तो नैहर रहत रही एसी में, हाँ एसी में, एने देह जरी जाता हमर खेती में। अब पढ़ले लिखले तो बालू ना, अब तुम्हें का समझाई हम? हाँ तो पढ़ लिख के तू उखाड़ ले बड़ो, और खेतवा में जाके कलम चलावे लो। कौन कलम हो? खेतवा में कौन कलम चली? हम हाय फरसवा। अर्थवा फरसवा छोड़, आई फायदे के बाद सुन। मजा मिली नहीं एसिया कुलरिया में, हाँ कुलरिया में, रानी जवन मजा कुरु